केकरा पसंद पड़े ना आज़ादी, केकरा पसंद पड़े ना आज़ादी की देश सेवा में सब कुछ लुटा दी। 15 अगस्त के खास दिन पर सोचा तानी हमहू कुछ रचना सुना दी। खुला आसमान में जियत सभे बाज, खुला आसमान में जियत सभे बाज, देशवा के शान पे बा सबके नाज। वर्षों पहले अंग्रेजन के चंगुल से, बरसों पहले अंग्रेजन के चंगुल से देके बलिदानी बा अमृत कहानी। उ वीर वीरांगना हर एक अंगना, उ वीर वीरांगना हर एक अंगना, उजरल कोख केहू के मांग कंगना। कि छोटी सी रचना में, यही छोटी सी रचना में कैसे सब समा दी। आ केकरा पसंद पड़े ना आज़ादी, केकरा पसंद पड़े ना आज़ादी की देश सेवा में सब कुछ लुटा दी। तो आज 15 अगस्त के शुभ अवसर पर रउआ सभे के पहले तो बहुत बहुत शुभकामना बा आज़ादी दिवस के। कि आज हमनी के जौन खुले आसमान में सांस लेतानी सन, कहीं ना कहीं वो वीर वीरांगना के बहुत बड़ा योगदान बा और सभे जानता ये बात से, सभे वाकिफ बावे। तो ये शुभकामना के साथ आज विदा लेतानी। रउआ सबके रचना पसंद आवे तो लाइक और शेयर करी। जय हिंद।